जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के एक आदिवासी महिला सरपंच 43 वर्षीय के सबले अलग अउ खास अंदाज। जी हां, होली तिहार ल लेकर घर म अब हर्बल रंग गुलाल बनावत नजर आवत हे। आप मन ल बता दें कि छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के अंतर्गत डिजिटल पंचायत बेलादुला के नवनिर्वाचित आदिवासी सरपंच के अंदाज, काम करे के तौर तरीका से लेकर उठना बैठना, बातचीत अउ काम बुता के जतना भी तारीफ अउ बड़ाई करी, कम ही होही। जी हां, बात करबो, 14 तारीख के होली तिहार अवइया हे, जेकर सेती अब खुद गांव के आदिवासी महिला मुखिया सरपंच होली तिहार ल लेकर के अब खुद तैयारी म जुट चुके हे। जी हां, आजकल के अलग-अलग रंग बिरंगी रंग गुलाल चाइना, जेकर ले हमर स्वास्थ्य से लेकर त्वचा तक खराब हो जाथे, जेकर ले अब गांव के मुखिया सरपंच साहिबा हर्बल रंग अब घर म बनावत हे, जेकर तैयारी म जुट चुके हे, ताकि गांव के लोगन मन ला हर्बल रंग के संग होली खेले जा सकत हे। फिलहाल सीजी पंचायत न्यूज के रिपोर्टर ले गोठ बात करत हर्बल रंग ला लेकर के का कुछ कहिन हे, देखव हमर खास रिपोर्ट। मैडम जी, अपन परिचय बताहा कि जो घर में आप नवनिर्वाचित सरपंच होए के बाद में भी ये जो हर्बल रंग बनात हा, का उद्देश्य से बनात हा मैडम? सबो संगी संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार। मैं नीरा सिदार, हमर बेलादुला ग्राम पंचायत के नवा सरपंच। मैं हमर ये होली के त्योहार बर ये हर्बल कलर बनात रहेंव। होइस हे उप सरपंच के चुनाव, तो मोर संगवारी मन बिल्कुल मोला कलर लगाइन, चेहरा म सूजन आ गे रिहिस हे और चेहरा जलन होत रिहिस हे। तो बिल्कुल 20 से 22 घंटा तक बिल्कुल चेहरा के जलन जाते नहीं रिहिस हे। तो मैं सोचेंव कि अभी अवइया हमर होली त्योहार बर मैं बिल्कुल एक नेचुरल हर्बल कलर बनावँ करके। तो ये कलर ला मैं बनाए रहे हूँ अपन परसा फूल के रंग, बिल्कुल ओला चुरो के रंग निकाले हूँ। रंग के बाद में बिल्कुल अरारोट के पाउडर में मिला के और एक फुलतोड़ा सेंट भी आथे, ओला भी डाल दे हूँ, सुंदर खुशबू भी आथे। ये कलर ला बनाए हूँ मैं बिल्कुल अपन घर के हल्दी, हल्दी जो पिसवाए रथन, अपन किचन में रखे रथन, तो हल्दी कलर से मैं ये कलर ला बनाए हूँ। और एक कलर है हमर हरा कलर, और पालक भाजी जो होथे अपन घर में, पालक भाजी के कलर आप जूस बना के वो कलर ला भी लेके अपन हरा कलर बना सकत हो। और ये हरे हमर गुलाल कलर। बड़े वाला पोई भाजी आप मन देखे होइहा, बाड़ी में लगाए रथन, तो बड़े वाला पोई भाजी के जो बीज होथे, बिल्कुल ओला हाथ में मिक्स करके जूस बना देत हव और ओला छान के बिल्कुल ये गुलाल कलर आप मन बना सकत हो। और मैं एक दो कलर और बनाए हूँ। ये हरे हमर नील रंग, महतारी मन घर पोतथे तो नील रंग ला पोतथे। बिल्कुल अरारोट के पाउडर में मैं ये नील के कलर ला डाल के मैं ये कलर ला बनाए हूँ। और एक कलर बनाए हूँ अपन उजाला कलर भी, ये भी उजाला कलर बनाए हूँ। और हमर मनहर सर रहिन हे रिपोर्टर जी, तो बोलिन हे कि मैडम आप कैसे बनाए हा? तो ये बनाए के तरीका ल बताए बर मैं छोटे से प्लेट में अरारोट के पाउडर ले हूँ, ओमा सेंट डाले हूँ और एक आलता कलर ले हूँ। और बिल्कुल ओला मैं मनहर सर ला बना के बताए हूँ। तो मोर संगी संगवारी मन भी अपन होली के त्यौहार बर ये हर्बल कलर घर में बना के आप सबो झन लगाहू और बिल्कुल अपन चेहरा में न सूजन होए, न जलन होए और बिंदास रूप से हर्बल कलर अपन संगी संगवारी मन ला लगाहू। एकर लिए आप सबो झन ला मोर तरफ से जय जोहार। मैडम, ये जो हर्बल कलर आप जो घर में बनाए थे, नेचुरल प्राकृतिक है, एक जो बाजार में कलर जो मिलथे, दोनों में का अंतर आए मैडम, का भिन्नता है? हमर ये नेचुरल कलर आप मन अपन संगी संगवारी ले कतको लगावा, बिल्कुल न कभी चेहरा में सूजन होए, न चेहरा में जलन होए, और ये तुरंत ताज़ा ताज़ा आप मन घर में बना के लगा सकत हा। और बिल्कुल होली त्यौहार के जो खुशी है, ओला अपन संगी संगवारी करा बांट सकत हा। और हमर केमिकल वाला कलर आथे पैकेट में, तो अनेकों प्रकार के कलर रथे, सुंदर सुंदर कलर रथे। और हमर संगी संगवारी मन लगाथन ना, बिल्कुल वो चेहरा में लगही तो सूजन भी हो जाही और चेहरा जलन भी होही, बार बार धोए ले भी वो जलन नहीं जाए, है ना। एकर बर बिल्कुल आप मन हर्बल कलर घर में बना सकत हा और बिल्कुल लगा सकत हा।